आज बड़का बड़का आदिवासी कर हितैषी बने वाला ज्योत्सना केरकेट्टा और निशा भगत है तक अलग तौर बीच में, और आज सरनाई साई और कुर्मी और आदिवासी कर बीच में लड़ाई के लगी निमन काम करत है। ये मनक सीधा प्लानिंग है, ये मनक सीधा सीधा प्लानिंग है कि बीते चुनाव 2024 में भारतीय जनता पार्टी कर हार हुई है, उके फिर से कायम करे के लिए 29 में हमरे मन काबिज करे पारब, तबे काबिज करे पारब कि सरना को अलग रखो, ईसाई को अलग रखो, कुर्मी को अलग रखो, आदिवासी को अलग रखो। और भारतीय जनता पार्टी करे षड्यंत्र है के आज मन पूरे जिला में बुलत है, लेकिन अपन जिला में जब 17 को मौजा कर आदमी जमीन से बेदखल हो जाता है वो हाल है का। तो ये सब बात के हमरे के प्रखरता से जवाब देना है हमरे। तो आज जी जमीन बचाओ संघर्ष समिति कर आह्वान में हमार सांसद महोदय साहब विगत दिन में संत इग्नासियुस विद्यालय आ रहे और कैसनो आम जनता रैयत के पता चलक कि सांसद महोदय आए और मन अपन काम धंधा के छोड़ के गड़गड़ाए के गेले और उके गोड़ लगल, गोड़ के ढेर दिले। और इकर से पहले भी सांसद महोदय कई एक बेर आश्वासन दे चुके, जेकर में मोए भी एक बार उनका घर जाए रहो लोहरदगा ई कमेटी के साथ। उकर बाद बीते दिन फिर से कार्तिकपुरा में एक कार्यक्रम रहे, जेकर में आए रहे तो मुके आग्रह कर ले इस समिति वाला मन कि फलना दिन आवत है। हमें वो जगह भी गेली, दियो जगह हमारे उपस्थिति में सिर्फ और सिर्फ आज तक आश्वासन मिले। मोय दादा सुखदेव के इतने ही कह लो कि पूर्व में हमरे जखन आंदोलन कर रही सीलम नवागढ़ और कुड़ो छतरपुर बटे बनत रहे से बेरा और बेरा मात्र हमें एखन जितना ही बैठिका से भी कम रही, लेकिन जितना रही जुझारू रही और हौसलावादी रही और कभी पुलिस कर लाठी और पुलिस कर धमका से हमें नहीं डर के सीधे के लिए रामेश्वर वहां जगह रांची। उकर बाद एक पार्टी गेले सुदर्शन भगत जगह और हमार दुख के सुनलक और सीधे वो दियो लिखले नितिन गडकरी जगह और वो रोड के कैंसिल करे घोलक। उकर बाद देखले कि हिने तो ज्यादा जंगल कर एरिया में तोहरे यहाँ चला जंगल कर भीतरे भीतरे हमें ले जाओ, चरामा से लेके कटखया तक सब जानवर मार रहे, हिने कोई आवाज नहीं उठावे। लेकिन ऐसे लड़ाई लड़ते लड़ते जखन लड़ाई लड़ाई और जखन हासिल नहीं होलक सेखनी में थाक के हमर जगह आले और कहला कि चला जयराम जगह जाए। तब मोरगवाई में हमें जयराम जगह गेली, आश्वासन भी उपायुक्त महोदय दिलक कि ठीक है आप लोग आइए मैं वार्ता करूंगी, लेकिन बिल्कुल झूठा आश्वासन। जयराम महतो कहलक कि रैयत जब जमीन देने के लिए तैयार नहीं है तो मुआवजा का कोई बात नहीं है। ये जगह बिल्कुल हमरे के पता है कि उपायुक्त महोदय एनएचआई द्वारा पैसा से ईमन कर मैनेज हो जाए। और आज हमारे नेता मन जेके हमें भगवान कहा थी, जेके हमें अबुआ सरकार कहा थी, वो रांची में बैठ के बिना देखे हिया ऑनलाइन उद्घाटन कर देलक। हो सकेला ऑनलाइन उद्घाटन कर है, वो तो यहाँ के नहीं देखे, लेकिन ऑनलाइन उद्घाटन जो हुई है हमारे NH 43। और आज है सुखदेव भगत दादा के हमार बार बार आग्रह करते हुए भी काफी देरी से यहाँ रोरे मन इंतजार कर थी। अगर है सुखदेव भगत रोर मन सामने में नहीं आलक होलुकर परिणाम रोरे मन का दो, रोरे मन बताओ। एहले हमरे मन प्रतिनिधि चुन के भेजिला। जब आदमी कर जमीन, आदमी अपन जमीन से बेदखल हो जात है और जमीन है हमार आदमी कर पूंजी है के ना रुपया ना दौलत, हमार जगह रुपया दौलत नहीं बसेला, जमीन बसेला। जमीन अगर हमार जगह ना खे तो मछली के जैसे पानी से निकले के रखल हो लेके हमारा आदिवासी और मूलवासी आदि मन फड़फड़ा के मर जावे। सेले रौरे मन से आग्रह है एखन जैसे सुखदेव भगत आवे पता चल कि सर्किट हाउस में खाना खात है, तोरे मन के बात कहना है। ये जगह कागज रेडी है सुदर्शन भगत कर और रामेश्वर राव कर, हमरे बार बार आग्रह कर रही, लेकिन आई जावी होले तोरे एके बार एके बात कहबा कि हमार जमीन के बचावा, हमार जमीन के बचो। हमरे रौरे के जब दिल्ली भेजी, रौरे के बड़ा आदमी बनाई और हमार जमीन जब छीने थे और हमार जमीन के अगर रौरे बचा के नहीं पारली तो काची कर सांसद ना उकर से तोहर खर्चा चला थे ना तोहरे के खर्चा देता। लेकिन लोकतंत्र में सबके अधिकार है। और लोकतंत्र में इतना ताकत है कि आज हमें एड़ी चोटी लगा के यहाँ कर सब सरनाई है मने मिल के हमें उनके जिता ही और भारी मत मने 1.5 लाख वोट। और आज बड़का बड़का आदिवासी कर हितैषी बने वाला ज्योत्सना क्रिकेटा और निशा भगत इस तक अलग दौर बीच में। और आज सरनाई साई और कुर्मी और आदिवासी कर बीच में लड़ाई के लगी मन काम करत है। ये मनक सीधा प्लानिंग है, ये मनक सीधा सीधा प्लानिंग है कि बीते चुनाव 2024 में भारतीय जनता पार्टी कर हार हुई है, उके फिर से कायम करे के लिए 29 में हमरे मन काबिज करे पारब। तबे काबिज करे पारब कि सरना को अलग रखो, ईसाई को अलग रखो, कुर्मी को अलग रखो, आदिवासी को अलग रखो। और भारतीय जनता पार्टी करे षड्यंत्र है के आज मन पूरे जिला में बुलत है, लेकिन अपन जिला में जब 17 को मौजा कर आदमी जमीन से बेदखल हो जाता है, वो हाल है का? तो ये सब बात के हमरे के प्रखरता से जवाब देना है। हमरे गुमला जिला साहब है ना, लेकिन देखा बाहरे बाहरे जाके, कहाँ कहाँ जाके सरनाई साई के लड़ुआत है। सरनाई साई कभी हम यहाँ लड़े का? हमारे देश में सबके लोकतंत्र में अधिकार है। कोई भी आदमी कोई भी धर्म के मान सकेला, ऐसे बात नखे। और कोई भी विधानसभा हो, चाहे राज्यसभा हो, चाहे लोकसभा हो, कोई जाति धर्म से नहीं चलेला, संविधान से चलेला। यही यही रखबा हमेशा। सेले में बहुत ज्यादा नहीं काबू, लेकिन इतना जरूर काबू, आज हमर माझे दादा भी, सांसद महोदय भी एक आवाज कहना है कि हमर जमीन के रौरे बचाओ, हमरे रौरे से आग्रह करीला। और इनकर में पावर है, हमें है पावर के दे ही। और एक केंद्र कर योजना है के इके विधायक मन बचा के नहीं पार पाए, इके डीसी मन बचा के नहीं पार पाए। हमें कानून के जाने ला, हर जगह वकील मन के खरीद लेला है, कोर्ट कचहरी जमा के खरीद लेला है। वो मत पूंजीपति मन है के। और ये जो बड़का बड़का रोड बने को वाला, सब अडानी अंबानी का रोड है के ही। तोरे देख लेवा कि बीते दिन में जब पूरे देश में बैरियर बनलक, मेन रोड में बैरियर बने, मजाटुली में बने कि नहीं? पूरे देश में बैरियर बने है। और वो बैरियर के बंद करे कर कहा उदाहरण है के जाइना कि नहीं जाइना? मैं तोरे के बताए देख चाहूं। और कोई पत्रकार भी इके सवाल करे के लिए नहीं कह रहे हैं आज तक। वो कोनो को ओकर बाप मनक पैसा रहे, सब पैसा हमर है के, सब हमें टैक्स देवा थी, वही पैसा से सरकार विकास करेला। आज देख लेवा कि अगर रूल रोड में बनता तो अदानी अंबानी कर दुकान नहीं बनता। ये प्योर जे ई रोड बना थे, ये वाणिज्य रोड बना थे, 6 लेन रोड जगह कहिला। गाड़ी एक बेर चढ़ी, वहां कोई जगह रुकी नहीं। जमीन से 20 फीट 25 फीट ऊंचा रही। आदमी सोचा था कि रोड किनारे में पेट्रोल पंप खोलबो, मुश्किल है। तो ये सब रोड अदानी अंबानी का रोड है के। और केंद्र में जो सरकार बैठे हो, पूंजीपति मनक सरकार है के, किसान दलित का सरकार ना लगे। आज देख लेवा बिहार में का हाल होलक कि आदमी वोट देले आरजेडी के, लेकिन रिजल्ट आ गया उन्हें सारा चीटिंग बाजी धराते हुए भी सत्ता शासन में बैठे हुए। तो ऐसा विरोध पूरा अब आग लागत है बिहार में, मौके लागल की पूरे देश में आग लागी। और पूरे देश का जनता ईवीएम के तिरस्कार कर रहे थे कि बैलेट पेपर से वोट होना चाहिए। लेकिन इमन चुनाव आयोग के देख लेवा कि कितना चीटिंग कि आचार संहिता में 10-10 हजार रुपया महिला माना खाता में ट्रांसफर होते खुले आम। तो ऐसा सरकार चलाए चाहेला। और हमार झारखंड में सबसे बोका समझेला सरकार हमरे के। और हमें अबुआ सरकार जे बनाई और गठबंधन कर सरकार है। एखन दादा आवत है। दादा के बात तोरे के कहना है कि तुरंत आए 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 जाइया तो कैल तो एखन एक बार डीसी से यहाँ बतियाओ, हमरे सुने के चाहिला। डीसी मैडम से बतियाए, भोरजन से बतियाए, उकर बाद में अपन लेटर पेड में सीधे नितिन गडकरी, भारत सरकार जे राष्ट्रीय राजमार्ग मंत्री जे है के, उके इमन चिट्ठी देवी। निश्चित रूप से ये रुकी। हमें मन जानीला, बहुत आदमी मन हमरे माझे से गात है, पैसा मिले के शुरू हो गया। तोहरे के उदाहरण देख चाहो ना, कलकत्ता में आठ गो फैक्ट्री लग रहे टाटा कंपनी कर। षड्यंत्र लागल कर बाद, सरकार माने वहाँ कारखाना बैठल कर बाद जखन केस हारि गेलक तो कारखाना गुजरा गेले जे होइ गेलक। वैसा जनता होना चाहिए ममता बनर्जी लखे। या ढोलमोल जैसे यहाँ ममता बनर्जी के देख लेवा, ममता बनर्जी जगह कोई भी पार्टी के ढुके नहीं देवेला। लेकिन यहाँ देखा, हमें कितना बोका ही चुनाव के टाइम में हरिया से, दारू से, मैया योजना जैसे माने पैसा से बिक के हमें एक मुश्त दे देला। से आवे टाइम में जाति धर्म के छोड़ के जे अपन माटी ले बात करी, ओसन ओसन जनप्रतिनिधि और ओसन पार्टी के केंद्र में और राज्य में और पंचायत में लाने के लिए कोशिश करबा। बहुत बहुत धन्यवाद।